जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 7 बज के 21 मिनट हो गए। ऐसे तो मामा के नाश्ता होवत हे, हमन के हो गए नाश्ता पानी। हो गए सामान पैक, ओती पापा चावल खोलत हे। कहाँ जात हे? कमा खाएगा। है ना? अउ ओती बर अउ बैग वगैरह मन रखा हे। दो ठो भी बिस्तर नहीं जमे हे बस। हो गई खाना नहीं? तो छोड़ दे। एकर फाइल वगैरह हे। बाय। संगवारी हो, हमन पहुँच गेन, है ना। अउ दीदी मन ला भेटेन रास्ता म, ओमन ह ओही डहर रहिस त, है ना, तभी आत हे, अउ हमन पहिली आ गे हन। तो चला फिर दीदी मन आ जी, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। ये सामान ला लेके जाही भैया ऊपर, वेट करत हन ओकरे। अरे हो, हमन आ गे। चश्मा पहिरा दे। चलो, अब आप बुलाए हो ना, और कितने घंटे रहो बेटा, बता दो तो। 5 घंटे बता रहा था ना, बता। जल्दी बताओ ना। 2 दिन ले अत्ती परेशान करे हे, अपन डैड ले इच्छा पहुंचाही, इच्छा करे। कहाँ जाएगा बता? रोज ऑफिस जाए बर तैयार हो, गोड़ धर के लटक जाए। मामा के घर जाऊंगा। चल अब, मुझे लेने आए हैं। मुझे भी कालू पसंद है और मामा गाँव पसंद है, इसे है। Yes, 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 yes. जय जोहार बोल दे तो। जय जोहार बोल दे तो। Welcome to Bilaspur बोलो। डिबलिश। डिबलिश। आप तो कैट जैसे लग रहे हो, कैट जैसे। हमारे घर में छोटा छोटा कैट आया है ना, दादाजी के घर। दो तीन ठो बिलई आ गए नान नान। पिलवा, पिलवा। भाभी करे रही थी। अरे, वीडियो रिकॉर्ड। बहुत दिन से तो डाले भी नहीं होता है। लगा है, बना तो ही से। संगवारी हो, अभी हमन आ गए हैं पेट्रोल टंकी, है ना, पेट्रोल डलवाए बर। त राही ओती गए हे, तराना अउ मैं दोनों झन वेट करत हन। अउ दीदी, भैया, चिंटू, ओमन शायद चल दिस हे ना? ओकर वेट करत हो। वेट करत हो? हाँ। अच्छा, मैं नहीं देखे हो, ये देखे हो। ते बताथे वेट करत हे के, अभी आ गए मैडम। चल अब चलता, अब सीधा वह जाके मिलबो। का का लेवत हे बताओ। चाय वाय देखा के नहीं? पहचानो भी ना कोनो। पहचान दही। चाय, मतलब बाहर संगवारी हो तो इमे चाय दूंगी कि लेवत हे, बकायदा पहले से लेके रखत हे, है ना? अइती बर चिंटू अपन बर छांटत हे। हाँ, ठीक है, क्वालिटी ना। हाँ, ठीक तो लगा। देखा। अरे बने एक सही से लगा था। प्लास्टिक के नहीं है? हाँ, फाइबर। हाँ, हमारा थारी घर से हम थारी वाला। थारी में खाबो, हम नहीं खाना। रख दे, रख दे, रख दे दादा, रख दे दादा। तो संगवारी हो एती बर राही लेवत हेवय मैगी बनाए बर, है ना? तड़का लगाएंगे। ये तो दीदी देखत भी ठीक हेवय, ले वाले। ये तड़का पैन भाभी। ओ दे, वो देखा तो। ओ, संगवारी हो, हमन के सामान वगैरह लेवा गए, अब हमन जाथन घर। घर नहीं, अउ जाबो। महू है, दे पहुंच गया है, कना देला देखा है। खुद से मैं वहाँ गुपचुप खाऊं कह के। मैं आया था, खुश हो, खुश हो, वाह, करत है। गुपचुप खाबो के दे, डब्बा उब्बा तक ले करे है, डब्बा में भर के लेगबो संगवारी हो, इखर बर गुपचुप ला हमन हा। अउ मन हा दे, दू महारथी आवत हे। देखे? गुपचुप ला खाहूं एक डब्बा ले संगवारी में भर के लेगबो, डब्बा में पैक करा के। खा डरबे एक डब्बा। खाओ, खाते हो। खाओ, खाते। संगवारी हो, हमन आ गेन घर, जस्ट अभी आए हवन। अउ एती चिंटू के चलत हवय पेट पूजा काम दूजा, लॉलीपॉप खाथे। नहीं भक्कत हे फिर भाई, है ना? अउ दीदी ल गरमाथे अभी। पानी ह गिरथे त थोकन ये मत डालूं। तो संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ राही मन घर, अउ एती बर राही बनाथे खाना, तराना करत हे, लहसुन अउ अदरक अउ मिर्ची कुटाई। हाँ, ओकर पेस्ट बनावत हवय। सब्जी बनावत हवय। तो मैं एकर रेसिपी आप मन ला देखात हूँ, ठीक, बैक कैमरा से। तो एती बर ये देखा अभी भिंडी भुंजात हे, तल के निकालबे नहीं ना? पेंचिस हवय ना? एती प्याज वगैरह काटत हवय। तो तला गे, अब एला निकालत हवय। मिर्ची, टमाटर, प्याज डला गे। अब ये सब मसाला रेडी है। तो संगवारी हो, एती बर डला गे प्याज, मिर्ची अउ खड़ा मसाला है ना? तेज पत्ती, जीरा। एती बर टमाटर के पेस्ट भी बना डले। अब एमा डलाथे टमाटर के पेस्ट। मसाला वाले भिंडी बना, समझे सब बात ला। प्याज भिंडी। एमा कूट दो। नहीं, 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 और मत कूटबे होगा। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 38 मिनट हो गए हे और हमन के चाय पी डले हन ना, नाश्ता नहीं करे हन, तभी मैं नाश्ता बनात हूँ। तो मैं बनात हूँ आज बेसन, त बेसन से खाबो भजिया। हाँ, तो एती बर प्याज काट के भी रख लिए हूँ, अउ आलू काट के भी रख लिए हूँ, आलू वाले भी बनाहूँ। ये सोडा वाले लेहे में रख दिन का नाम? हैं? सोडा ला? हाँ, रख। और देमा है, काला नमक लेना रहिसे ना? त अभी एती बर मैं भजिया बनाए के तैयारी करत हूँ, है ना? मत ना चिंटू। अभी ना सारा सामान गिर जाएगा। यार, मधु के डब्बा से फेंक, बड़े डब्बा में डाल देते हैं। लेकिन तो हम आज नहीं खाए। नहीं है। भाई, इसमें दो ठन है। ये डब्बा ज्यादा मजबूत और अच्छा दिखता है। कौन सा? ये दाल वाले। दाल वाले, हाँ, वो अच्छा है। तो संगवारी हो, एती बर सामान जमावत हे जीतू ह। एती बर बुर्ज खलीफा बन गे डब्बा के। कई मंजिल के हे? दो, तीन, चार, पाँच, छः, सात मंजिल के बन गे हे। तो एती बर मास्टरनी ह भिड़ गे हे अपन बूता म, अउ देला कल लेके आए हन बर्तन रखे के। चिंटू दे देना बेटा, दे दो। अउ पानी ह गिरत रहिस हे संगवारी हो, अभी थोड़ा से छोड़े हे, छोड़े नहीं है संगवारी हो, टिपकते हे पानी ह टिप टिप, है ना। पानी छोड़ लिही तो फिर निकलबो। एती बर एखर चलत हे डांस। या स्ट्रिपी टिप टिप डब्लू डब्लू। तो संगवारी हो, एती बर मैं तेल चढ़ा डाले हूँ, तैयारी भी होगी हवे। तो तेल गरम होही, ओकर बाद फिर बनही। तैयारी कर रहे हैं। और चटनी की भी तैयारी करत हवे। और एती भैया सामान जमाए के तैयारी करत हे, मतलब जमात हवे, है ना? देला में रख दो। ये देला पीछे में रख, देला सामने में रख, वो पीछे में रख। गरम हो गए, चला मैं बनावे के ओकर बाद फिर मिलता है। संगवारी हो, एती पर एती भजिया बन गई, ये भी बनते छे और बनते छे भी, एती चटनी पिसा गई है। स्पेशली सब दीदी एती बर झाड़ू लगाथे बर।